पंडित जी ने इस कविता में भी वाहे बात बता रखी। पंडित जी की कोई कविता, साधारण तो साधारण कविता है ना, उनमें ज्ञान तो कुछ और चीज होता है। ये न्यू कह रहा, पंडित जी का ब्रह्म ज्ञान, पंडित जी का ब्रह्म ज्ञान। ब्रह्म ज्ञान तो सारा ही है पंडित जी का। हाँ, ठीक बात। ब्रह्म ज्ञान ते, क्योंकि ब्रह्म ज्ञान के सिवाय और दूसरा ज्ञान है कोनी। मेरी सुनो पति, कहती त्रिया सती, जी। अपने पूत जती की सुनाई करो तुम। जी। ये इसने कुछ ना किया, खड़्या रो रहा, ऐसा है ना? जी। इसने कुछ ना कहा, यो खड़्या रो रहा, मुझ पर करके दया जी और समाई करो तुम। फिर बताता है, पहले ये कड़ी में बताओ पंडित जी, जी। भाई क्या, किस तै काम, किस तै बनेगा, कड़े तै काम बनेगा? जो कोई राम रट के, जो कोई राम रटे। जो कोई राम रटे, भक्ति में छटे, जी। उस सोकण बेहूदी का कुछ ना घटे। जी। या तो मैं दुख भरूं, या गर्दन सुत की कटे। जी। कहे दुनिया बुरा, ना बुराई करो तुम। पंडित जी ने बतावण में के गाना गा रख्या है, विचार करके देखो। यानी जो कोई राम रटे, भक्ति में छटे, उस सोकण बेहूदी का कुछ ना घटे। उन बेहूदे पुरुषों का कुछ नहीं, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो, जो अपने मार्ग ने छोड़ करके विचलित हो गए ना, उनका कुछ नहीं बिगड़ता, उनने तो पाप कर्म में गल के न सड़ना है। हाँ जी। आड़े लेकिन बचने के लिए क्या, उस सोकण बेहूदी का कुछ ना घटे। या तो मैं दुख भरूं, जी। या गर्दन सुत की कटे। दुनिया कहेगी बुरा, ना बुराई करो तुम। ना बुराई। भाई, बुराइयों का त्याग कर दो। आड़े पंडित जी का इशारा है कि बुराई मत करो। दुनिया तो चाहे तन्ने महात्मा कहे, दुनिया चाहे तन्ने चोर कहे, लेकिन दुनिया का अर्थ ये माणस या रचना सृष्टि नहीं है। देव, पंडित जी ने बतावण में घाट नहीं घाल रखी। जी। वो एक कविता में बता रख्या ना, जो देवता निंदा ना करें, इसमें बात भली। आड़े या बात। जी। जो तेरे रक्षक हैं, तेरे शरीर को सुरक्षित रख रहे हैं, तेरे शरीर की पालना कर रहे हैं, तेरे शरीर को पुष्ट रख रहे हैं, वो देवता बुरे कर्म करने से तेरे से रूठ जाते हैं। जी। आड़े पंडित जी वो बात बतावै। दुनिया कहेगी बुरा, ना बुराई करो तुम। दुनिया तो इसलिए कहा है कि आम आदमी समझ लेवे। जी। क्योंकि म्हारी तो पहुंच दुनिया ही तक सै। हाँ, ठीक है। विद्वान तो आप समझ लेंगे, कहने की जरूरत नहीं उनको। बिल्कुल। कि आड़े पंडित जी कित बोल रहे हैं। और फिर तीसरी कली में यूं बतावै है पंडित जी। दूसरी में जी। हैं? दूसरी कली में। या पहली ये तो ही है भाई। अच्छा, अच्छा, हाँ। जी। हाँ। जी। तुम हो इसके पिता, इसका योगी माता, और दुनिया दूती के कहने से पुत्र सता, बड़े करते हैं छोटों की माफ खता। इसको अपना समझ के समाई करो तुम, नरमाई। नरमाई करो तुम। जी। पंडित जी ने देख भाई आड़े खोल के बता दिया कि दुनिया तो है दूती, यानी दो रंगी। दूती कहते हैं दो, जिसके दो भाव हों। जी, जी। संसार के दो भाव हैं। मैं और मेरेपण में लगा दे, और ईश्वर और जीवपणे में लगा दे। ठीक है। या रचना भी सत मानता है और ईश्वर को भी सत मानता है, आड़ै लगा ले। लेकिन असलियत यह है कि मैं और मेरा ये दो भाव हैं, इसके तीसरा भाव है नहीं। बस इसके लिए जो है ना मर मिटता है, सारे खोटे मीठे कर्म करता है, मेरे लिए और अपने के लिए, मैं और मेरा, मैं और मेरा, बस। तुम हो इसके पिता, इसका योगी मता। जी। दुनिया दूती के कहने से पुत्र सता। बड़े करते हैं छोटों की माफ खता। इसको अपना समझ के नरमाई करो तुम। क्या बात बताई सै। यानी आड़ै पंडित जी का इशारा है कि अपना क्या है, उसको समझ ले भाई। मैं मैं तो करता रहेगा, रात दिन मैं मैं लगा रखी है तन्नै, पर मैं है क्या, उसको जानेगा? वो हमारा रघुवीर जी कहा करते कि भाई, मिथ्या अहंकार को रखना नहीं और सत्य अहंकार को त्यागना नहीं। जी। गजब की बात बताया करते। और फिर तीसरी कली में पंडित जी यूं बताता है, करते टेढ़े चश्म, होता हृदय भस्म। क्या बात बतावै है पंडित जी, समझण की जरूरत है। जी। जितने हम टेढ़े आख्यां नै करते हैं, उतना ही हृदय जो है ना भीतर तै आग बढ़ जाए, वो सब क्यों भस्म हो जाए। हाँ जी। करते टेढ़े चश्म, होता हृदय भस्म, झूठी तोहमत लगाने की कैसी रस्म। मन्नै खा ली गंगा जमना की खाई लाखों कसम, फिर भी सौकण की दिल से बड़ाई करो तुम। क्या बात कही सै, सौकण कौन है? या माया। इस जीव की दो रूप हैं इस माया में। जैसे आदि शक्ति माता में, भगवान की शक्ति में भी दो रूप हैं। जी। जो उनकी शरण ले लेता है, जो उनकी पूजा उपासना करता है, जो उनके चरणों में झुक जाता है, उसका कल्याण कर देती है, उसके पापों का नाश कर देती है। ठीक बात। और जो अपनी दृष्टि को टेढ़ी कर लेते हैं, जो उनको गैर नजर से देखते हैं, उनका संहार कर देती है। ठीक है। उनको संसार में जो है ना जला देती है, भस्म कर देती है। बहुत पंडित जी की बातें गजब की। जी। और फिर चौथी कली, नहीं डरते पिया, दुख भरते पिया। जी। क्या बात बताई है, देखो उपसंहार की बात। संसार धाम जो सै ना, अपने आप पे में ढाल। जी, बिल्कुल। हम इतने ढीठ बन रहे हैं कि दुख पर दुख पड़े हैं, लेकिन फिर भी गौर नहीं करते, डरते नहीं। ना डरते पिया, दुख भरते पिया, कहे लखमी चंद सौकण पे फिर भी मरते पिया। सारी दुनिया की आंखों से गिरते पिया। कुछ बन जा तो अपने से, कुछ बन जा तो तुम तेरे ते। तेरे ते, कुछ बन जा तो तेरे ते भलाई करो तुम। भाई, पंडित जी ने बतावण में और कहण में गजब कर दिया। सारी दुनिया की आंखों से गिरते हो, ना डरते पिया, दुख भरते पिया। जी। कहे लखमी चंद फिर भी सौकण पे, यानी या इस बुद्धि रूपी, यानी आत्मा की सौक है। इसका नाश कर देती है, इसको पापों में इतना भर देती है कि कई जन्मों में भी वो नमतेड़ा नहीं होता। ठीक बात। सौकण पर मरते पिया और दुनिया की नजरों से, देवताओं की नजरों से गिर जाते हो, क्योंकि इस शरीर के रक्षक खाणा पीणा, अमृत पिलाणा, दिखाणा, सुपुर्ति देणा, सब देवों का काम है। जी। वायु देवता, चंद्रमा देवता, सूर्य देवता, पवन देवता, अग्नि देवता, सारे के सारे दो दो काम करते हैं। पंडित जी ने कई जगह बहुत खोल के बता रखे हैं। नौ दरवाजे 10 पहरे पे, देखे भोगे हवा उमंग की। नौ द्वार हैं जो छिद्र हैं शरीर में, और उन पर 10 पहरेदार बैठे। जी। मुंह में दो पहरेदार, दो देवता काम करते हैं, अग्नि और वरुण, दोनों काम करते हैं। अगर जल देवता रसना में ना हो तो सूख जा, और रस आवे ना, प्राण लिकड़ जाएंगे जिब्बे। जी, जी। और अग्नि देवता भीतर ना पहुंचावे तो पाणी भी ना घट्या जा, इससे इसमें सामर्थ्य ना है। हाँ, ठीक है। ये देवता ये काम करते हैं, 33 देवता शरीर में स्थित हैं। जी। और ये सारे काम इसके भोग भोगाणे, आनंद महसूस कराणा, ये देव का काम। जी। क्योंकि उपस्थित पर भी देव है और पायु पर भी देव है। जी। इसकी यानी सारे कार्य देवों के द्वारा होते हैं। जी, जी। आड़ै पंडित जी यूं बता रहे हैं कि दुनिया की नजरों से गिरते पिया, कुछ बन जाए तेरे ते, तो भलाई करो तुम। भलाई करो। जी। भाई, पंडित जी ने बतावण में और कहण में, यानी साधारण तो साधारण बात है, फिर भी गौर करके देखो, हाँ जी, बिल्कुल। इतना मजा आओगा। जी। भाई, हमने तो मजा आवता, बेरा, औरां का बेरा नहीं भाई। यूं तो जुटे पड़े हैं जी। हाँ, हमने तो आवा मजा भाई। अरे, हम तो इनको उल्टे घटा लिया भाई। न्यू बेरा ना भाई, म्हारी गलत सै अक सही है। हाँ, ठीक है बात। देखो भाई, यो तो हमने नहीं बेरा भाई। लेकिन जब श्रद्धा और गौर से देखोगे ना, जब ये मैंने निश्चय किया है कि सत्य यही है, हाँ जी। इससे न्यारा सत्य नहीं है। हाँ, कुछ भाई करे हैं इधर उधर के कमेंट, तो उनको तो बस वही बात है जी, जाकी रही भावना जैसी, बिल्कुल, बिल्कुल। तो उनको वही दिखाई दे है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल।